रहलू नैहर में जवन हमके दे तो ना रहलू ससुरा में भतर खूबे लेत होई ससुरा में भतर खूबे लेत होई रही बोलावत ना आवत रहलू रही बोलावत ना आवत रहलू के फुलावन के लेत होई ससुरा में भतर खूबे लेत होई लेत होई पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो जयपुर। अरुण बाबू गोपालगंज। अरे कहत रहलू हई सती सवितरी हम उ सब कामवा करीना अरे कहत रहलू हई सती सवितरी हम उ सब कामवा करीना मुहत बोली नहीं निकलत होई मुहत बोली नहीं निकलत होई जबरदस्ती लगा के मोहत होई ससुरा में भतर खूबे लेत होई लेत होई लेत होई अरुण बाबू गोपालगंज। अरे फोन पर खाली फोनिया वालू हमके औरी कुछ ना दिहलू हो अरे फोन पर खाली फोनिया वालू हमके औरी कुछ ना दिहलू हो मत बिना पूछले तहरा मत बिना पूछले तहरा जोगी पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो जयपुर। अरुण बाबू गोपालगंज। अरे रामजीत बबुआ के दे के धोखा अरे रोशन संगे चल गई रामजीत बबुआ के दे के धोखा रोशन संगे चल गई यादो विकास कहे पड़ती उखेतवा यादो विकास कहे पड़ती उखेत अपन चक्कर चला के दोस्त होई ससुरा में भतर खूबे लेत होई रही बोलावत ना आवत रहलू रही बोलावत ना आवत रहलू के फुलावन के